अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जी न्यूज़ प्रोग्राम सासी तजियो सां गॾु आहियां तव्हांजो मेज़बान शुएब अहमद लाशारी। नाज़रीन, आम चूंडियूं अचण वारियूं आहिनि ऐं उन सां गॾोगॾु जेको आहिनि त पार्टियुनि तरफ़ां टिकेटूं ॾियण जो जेको सिलसिलो आहे उहो बि मुकमल थी वियो आहे। पाकिस्तान पीपुल्स पार्टी तरफ़ां जेके टिकेटूं ॾियण जो सिलसिलो हुयो कुझु रुकियल हुयो, जेके 2-3 टक हुया उते टिकेटूं अञा न विरहायूं वयूं हुयूं, पर गुज़िरियल ॾींहुं उहे टिकेटूं बि विरहायूं वयूं आहिनि ऐं उहो नोटिफिकेशन पिणु शाया कयो वियो आहे। जीअं पाण ॻाल्हि पुल कईसीं प्रोग्राम में त PS 31 में टिकेट न विरहाई वई हुई, पर कल्ह राति ई नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे त जंहिंमें PS 31 जी टिकेट जी विरासत थी वई आहे, जेका पीर सैयद बचल शाह जी नाले खे मिली वई आहे। हाणे पाण ॻाल्हि ॿोल कयूं था पिया त जेको नवाब वसाण ऐं मैडम नफ़ीसा शाह जे विच में जेका टिकेट ॾियण वारे मसइले में जेको आहे त PP क़यादत खे इहो टारगेट कयो पियो त उन्हनि ग़लति फ़ैसिलो कयो आहे ऐं हाजी नवाब वसाण खे टिकेट न ॾेई इहो हिकिड़ो वॾो ग़लति कमु कयो वियो आहे। जंहिं बाद जेके आहिनि त जियाला रोडनि ते निकिरी आया आहिनि ऐं जियालनि पारां पेट्रोल सां पाण खे साड़ण जी कोशिशि पिणु कई वई आहे। जी बिल्कुलु, टिकेटूं जीअं ई विरासत थी आहे उन खां बाद में जेको आहे त ज़िले ख़ैरपुर अंदरि हाजी नवाब वसाण जा चाहींदड़ ऐं जेके उन जा जियाला आहिनि उहे रोडनि ते निकिरी विया आहिनि ऐं उहे एतिजाजनि पाण खे बाहि ॾेई साण जो जेका दावो कनि पिया ऐं पाण खे हिकिड़े जियाले एतिजाजनि पाण खे बाहि बि ॾेई छॾी आहे। अगरि तव्हां वीडियो न ॾिठी त हीअ वीडियो आउं रखां थो पियो, पहिरियां मां इहा वीडियो मुलाइज़ा फरमाईंदा। अॼु तव्हां ॾिठो त हिकिड़ो कारकुन जेको हुयो उहो एतिजाजनि पाण खे बाहि ॾेई साड़ण जी कोशिशि कई, जंहिंखे ॿियनि जियालनि बचाए वरितो आहे। नफ़ीसा शाह खे वोट न ॾींदासीं, नवाब वसाण खे टिकेट ॾिनी वञे, जियालनि पारां या हुसैन हाय हुसैन ऐं ख़बर न आहे कहिड़ा कहिड़ा जेके नारा हुआ उहे हिन एतिजाज में लॻाए पिया वञनि। हिन एतिजाज में औरतूं कारकुन बि जेके आहिनि त मौजूदु हुयूं ऐं जेको आहे त ज़िले ख़ैरपुर ऐं तालके जो जेको कोड ॾिजी आहे जा हाजी नवाब वसाण जे जेके तक जा जेके कारकुन आहिनि उहे सख़्तु जेको आहे त ताव में पकड़ियल हुया, उन्हनि में सख़्तु ताव पकड़ियल हुयो ऐं एतिजाजनि उहे पंहिंजे घरनि मां निकिरी आया ऐं उहे मातम बि कंदा रहिया, पंहिंजो सीने ते थपूं हणंदा रहिया, मातम कंदा रहिया त असां तेसीं ताईं वोट जो बाइकाट कंदासीं जेसीं ताईं हाजी नवाब वसाण खे टिकेट न मिलंदी। हाणे हिन मां छा सम्झो वञे त हाजी नवाब वसाण इन्हनि कारकुननि खे पाण घुराए एतिजाज कराए पियो, या इहे कारकुन पंहिंजे दिली ख़्वाहिश सां, या जेके इन्हनि कारकुननि जी हुननि जे लाइ दिलि में मुहबत आहे तंहिं करे ही कारकुन रोडनि ते निकिरी आया आहिनि। जेके एतिजाज आहिनि उनजो सिलसिलो 3 ॾींहं खां वठी शुरू थी वियो आहे, जॾहिं खां PP जी लेडीज़ अॻवान मैडम नफ़ीसा शाह खे टिकेट मिली आहे तॾहिं खां कारकुननि में ताव पखिड़ियल आहे ऐं कारकुन जेके आहिनि त रोडनि ते निकिरी आया आहिनि ऐं उहे एतिजाज कनि पिया। पर जेको अॼु एतिजाज थियो आहे न, एतिजाज में त हिकु एतिजाज जे दौरान हिकिड़े कारकुन पाण खे साड़ण जी कोशिशि कई ऐं पाण खे बाहि ॾेई छॾी। उनखां बाद में तव्हां ॿियो पीरसन ॾिसंदव त पीरसन पंहिंजो जेको आहे त सीने ते मातम करे चए पियो त हाजी नवाब वसाण खे टिकेट ॾिनी वञेसीं। हाणे हिन मां छा सम्झे त जेके इहे कारकुन आहिनि उहे हथ सां घुराया विया आहिनि, या जेके कारकुन आहिनि उहे पंहिंजे दिली ख़्वाहिश पंहिंजे दिली मुहबत जे करे आया आहिनि। अगरि उहो एतिजाज कनि बि अथा त छा उनजे एतिजाज सां को फ़र्क़ु पइजी सघे थो? छा PP क़यादत इन्हनि एतिजाजनि जे करे टिकेट वापसि वठी हाजी नवाब वसाण खे ॾेई सघे थी या न? वरी पाण चऊं था PS 31 ते, जेको PS 31 ते पीर सैयद बचल शाह जिलानी खे जेको आहे त टिकेट ॾिनी वई आहे ऐं PP क़यादत उनखे पंहिंजो उम्मीदवार नामज़द करे छॾियो आहे। एडवोकेट ख़ालिद हुसैन शेख खे टिकेट ॾिनी वई आहे, जेको PP अॻवान नईम ख़ल जो मुक़ाबिलो कंदो। सियासी तज़िये में इंशाल्लाह ॿिए प्रोग्राम में तव्हां सां मुलाक़ात कंदासीं। वरी को मेज़बान तव्हांजे साम्हूं ॿियो को मेज़बान आणींदासीं ऐं मेज़बान सां कुझु कचहरी कंदासीं। शुएब लाशारी खे इजाज़त ॾींदा, पंहिंजो ख़्यालु रखंदा। अल्लाह हाफ़िज़।